संगवारी हो, जय जोहार। मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ आज हमर कार्यक्रम म, हमर स्टूडियो म आए हे रिंकू राजा। अउ आप मन ह इनला देखत होहू, छत्तीसगढ़ी फिल्म म, छत्तीसगढ़ी एल्बम म काफ़ी लोकप्रिय चेहरा हे अउ हमर छत्तीसगढ़िया संगवारी मन, छत्तीसगढ़िया दर्शक मन इनला बहुत मया देथे। त रिंकू भाई, आपके हमर ये कार्यक्रम म हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। जय जोहार। सबले पहले जय जोहार। मैं आप सबके दोस्त रिंकू राजा और मैं आपके पास आए हूँ, बहुत अच्छा लागत हे। अउ आप देखत हो कि हमर बीच में अभी तो हार ल नहीं पहिने हे, ओ बप्पी लहरी साहब के हमला सुरता आगे, सोने सोन के हार पहिनथे, सोन के अंगूठी पहिरे हवे। जी। अउ बहुत बढ़िया हे, ये बताथे कि भाई मैं जेकर ले खुश हो जाहूँ, ओला अंगूठी निकाल के दे दूँ करके। तो मोला आज लगत हे कि अपन ये दसों अंगूठी निकाल के मोला दे दी करके। जी, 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 बिल्कुल। 10 रहे, 8 रहे। तो अभी आप लगातार एल्बम में काम करत हो, आप बहुत सारा गाना में काम करे हो। एक आध ठन गाना गा के हमला सुनाते, ओकर बाद हम गोठियाते। अभी मोर गाना आए हे, मतलब कल रिलीज होइस हे और ओकर ऑडियो पहले, एक हफ्ता पहले आ गे हे, तोर माया 2। और उसमें स्टार कास्ट मैं हूँ, आर मास्टर है, झरनेश वर्मा है, मुस्कान शर्मा जी है और बहुत अच्छा गाना है। और अभी लगभग 1500 के आसपास रील बन गए हैं एक हफ्ता में। तो गाना सुना दो तो कैसे है भाई? सैड सॉन्ग है, ओकर पहले मोर और गाना, बहुत सारा गाना आ चुके हैं। रायपुर के गोरिया से नैना लड़ गे, कोली सही तोर वो बोली, आधा रात के आहूँ उढ़रिया मा, और बहुत सारे गाना है। अभी एक हाल फिलहाल में हिंदी सॉन्ग आए रहिस हे मोर, दीवाना दीवाना तेरा दीवाना, वो गाना आए रहिस हे, बहुत प्यारा सॉन्ग रहिस हे, हमर विवेक वो भैया गाए उढ़रिया रहिस हे। भगाहूँ वाला जिन गाना है, वो याद है का आप ला? तो बहुत सारा गाना है, याद नहीं है, किशन सेन गाए रहिस हे और वो सुंदरानी चैनल में गए है गाना। अच्छा, वो सब ठीक है गाना है, ये उढ़रिया भगाहूँ कहाँ रे? अब तो जो राइटर है, राइटर मन लिखत हे, सिंगर मन गावत हे, हमर काम है, एक्टिंग के काम है, तो एक्टिंग करत हूँ। उढ़रिया के मतलब बहुत कुछ होवत हे। नहीं, नहीं, तब अब मतलब कैसन ढंग ले उढ़रिया भगाए हो, वो ला? अब वो में गाना है कि आधा रात के आहूँ घर मा तोरा, मैं आधा रात के आहूँ घर मा तोरा, अपन संग मा ले जाहूँ उढ़रिया तोला, ऐसा करके गाना है। और मोर साथ में एक्ट्रेस रीचा शर्मा रहिस हे और बहुत अच्छा गाना बने है, जो कोरियोग्राफर हमर बड़े भैया चंदन दीप करे रहिस हे, वो भी मिलियन में गाना गए है, एवीएम में भी गाना डले है, माया वाली होबे त आबे रानी, ऐसा करके गाना आए रहिस हे, वो भी मिलियन में गए है। और कोली सही तोर बोली, वो भी लगभग 15 मिलियन गए है। तो बहुत सारे गाना है जो मिलियन में गए है और भोजपुरी गाना भी मैं बहुत सारे करे हूँ जो भी मिलियन में गए है। तहरा रहते हुए दोसर कैसे लेके जाई, तू जब से बिहार अइलू, मेरे ठेंगे से, बहुत सारा गाना है। हिंदी गाना आए रहिस हे अभी, महबूब सनम तुझको तकदीर से पाए हैं, ये गाना आए रहिस हे अभी। नहीं तो रिंकू भाई है, अक्सर जी। मैं ओला देखथों कि हमेशा सीरियस मूड में रथे। नहीं, नहीं, ऐसा कुछ भी नहीं है, मैं सीरियस में नहीं रहता हूँ। मैं जैसा मोमेंट रहते है, वो मोमेंट के हिसाब से मैं रहता हूँ। तो सेट में का बोलथे, कैसे रहथो, कॉमेडी वॉमेडी सीन करथो? ठीक हाँ, ठाक? मैं कॉमेडी भी कर लेता हूँ, मतलब डायरेक्टर जो चाही वो मैं करके दिखावत हूँ, ओला जो डिमांड रहते ओला मैं पूरा करत हूँ। जैसे मैं कहूँ कि मोर संगवारी मन ला आपके एकाध रोल, एकाध थोड़ा छोटे मोटे डायलॉग यदि सुनाए बर जी, जी, जी। या दिखाए बर कहूँ, जी। तो आप मन का देखाहू, का सुनाहू? अब जो अचानक याद आ जाही, मैं प्रयास करहूँ दिखाए बर। चलो, तो गोठ बात करत हन, तब तक सुरता आ जाही ना, तुरंत आप मन जी, कैमरा के सामने शुरू हो जाओ, मोला बता दो, मैं एक्शन कह दूँ। जी, जी। बहुत कन एल्बम में काम करे हो, अभी आप पिक्चर में भी बहुत कन काम करत हो, लीड में काम करत हो। जी, जी। तो एज ए जो लीड एक्टर है, जी। का अनुभव है हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में? अभी तो छत्तीसगढ़ी फिल्म पहले से काफ़ी चर्चित हो गए है, पहले से बहुत डेवलप है। मैं ये बोलत हूँ कि पहले नामो निशान नहीं रहिस हे, और अभी के डेट में हर जगह नाम है छत्तीसगढ़ी बोली भाखा ला। और हमर बोली भाखा अभी के डेट में हर जगह चलत है, जहाँ जाहू आप मन सुने के मिलही। और छत्तीसगढ़ के मोर भाई बहिनी मन भी आज के डेट में हर जगह मिलही आप मन ला। मान लो जब मैं कहूँ रिंकू राजा विलेन के काम करे तब? अब मैं दोसर के खुशी के लिए मैं कुछ भी कर सकत हूँ, ऐसा है। नहीं तो आप हीरो हरव, अचानक आप ला बोलहूँ कि विलेन के रोल अगर का तो आप मन ला मोर अंदर दिखत हे कि मैं विलन के लायक दिखत हूँ, तो आप ला, मैं क्या बोले कि आपके खुशी के लिए, पब्लिक के खुशी के लिए मैं कुछ भी कर सकत हूँ। चलो, पब्लिक के खुशी के लिए आप हीरो भी बन सकत हो, विलेन भी बन सकत हो। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अभी लगातार तरी ऊपर पिक्चर रिलीज होवत हे। एक संघरा कई पिक्चर रिलीज बर टकरावत हे। जी। का लगथे आप ला कि पिक्चर ह ये स्थिति में चल पाही? अब वो क्या है कि जतका पब्लिसिटी होवत हे, जनसंख्या बढ़त हे, ओकर हिसाब से तो अब हीरो भी ज़्यादा बढ़ही, हीरोइन भी बढ़ही, प्रोड्यूसर भी है, डायरेक्टर भी है। और मैं अभी बताया हूँ कि पहले ओतका नहीं रहिस हे, अभी छत्तीसगढ़ी बोली भाखा ला बहुत ज़्यादा मतलब चलत हे, चर्चित में चलत हे। तो अभी तो टकराही, जैसे अभी भी टकरात हे, हमर 22 तारीख के पिक्चर आवत हे, तो ओकर साथ में एक और पिक्चर आवत हे। बाकी पब्लिक के ऊपर में है, पब्लिक तो सब पिक्चर ला मया दुलार देवत हे और आशा करत हों कि मोर पिक्चर ला भी आशा दुलार दीही। तो पब्लिक जोन आप पब्लिक के बीच में जात हो, गांव गांव में जात हो, जी, जी, जी। पब्लिक के कतका मया मिलथे आप ला? मैं गांव में जात हूँ, इवेंट में या कोई कार्यक्रम में या शूटिंग में जात हूँ, तो मैं सबसे पहले दर्शक मन जो मोर रहत हे, वो मोर माँ हो, चाहे बहिनी हो, चाहे भाई हो, वो मोर लिए भगवान है। मैं ओला हद से ज़्यादा मया करत हूँ। और कहीं भी जावत हूँ, मोर अंदर में बिल्कुल ईगो नाम के चीज़ नहीं है। कोई भी फोटो लेना है या कुछ भी करना है या कहीं भी, मैं एकदम साफ सुथरा हूँ। जमीन में बैठा दो, कहीं बैठा दो, वैसे मैं बैठत हूँ और पब्लिक के बीच में मैं रहना पसंद करत हूँ। ऐसा नहीं कि पब्लिक आए है, भैया सेल्फी लेना है, तो नहीं, नहीं, मना कर दो। मैं अपन शूट में टेक चलत है, तो भले बोल दूँ, भैया 2 मिनट रुक जा, टेक they देता हूँ, या डायरेक्टर मन के बोलूँ कि सर 2 मिनट रुक जा, मैं फोटो पहले खिंचवा लेता हूँ। तो क्योंकि पब्लिक से ही मोला लोग जानत हे, पब्लिक मोला प्यार देवत हे अतका, तो मैं पब्लिक के बीच में रहना पसंद करत हूँ और पब्लिक के खुशी के लिए मैं सब चीज़ करना चाहत हूँ। रिंकू भाई, अभी जतका कन आप काम करे हव, जी। अउ अभी आपके बहुत कन सपना होही पिक्चर में कि मैं ढंग से रोल करहूँ, पुलिस इंस्पेक्टर बनहूँ या जो भी बहुत कन रथे। हाँ, वो बन चुके हूँ मैं। पहले आए रहिस, एक और पिक्चर आए रहिस, तो मैं बने रहा मैं। तो कैसे लागिस पुलिस इंस्पेक्टर? बहुत अच्छा लगिस, काम करके बहुत अच्छा लगे। चोरहा ओरहा पकड़े कि? हाँ, वो चोरहा ओरहा भी पकड़े, मर्डर उर्डर हो रहिस ओमा भी। पिस्तौल इस्तौल धरे? हाँ, सब पिस्तौल भी धरे रहा, इंस्पेक्टर बने रहा और कांस्टेबल रहिस हे मोर साथ में। गोली रहिस कि नहीं रहिस ओमा? हाँ, गोली रहिस हे, गोली चलाए बर भी मिले। अभी मोर गाना है, मोर खुद के चैनल है और मोर खुद के प्रोडक्शन असली गोली रहिस कि नकली रहिस हे? अब वो तो आप ला भी पता है कौन सा रहत हे। और रियल में जो पर्दा में दिखावा जात हे, वो वैसा कुछ नहीं रहत हे। और ऐसा कोई चीज़ होवत हे कि हाँ, मतलब नकली चीज़ ला भी देखने में पता चलत हे कि ये असली है। तो ये सब जो है एंटरटेनमेंट के लिए करत हूँ और पब्लिक को भी पता है कि एंटरटेनमेंट के लिए ये सब होवत हे। और पब्लिक के बहुत सारा मया दुलार मिलत हे, जहाँ जात हूँ बहुत ज़्यादा दुलार मिलत हे। और मोर खुद के चैनल है रिंकू राजा एंटरटेनमेंट, RR films production मोर खुद के है। ओमा नया कलाकार हो या पुराना कलाकार हो, सबके गाना आवत हे, डलत हे। हर सैटरडे को मोर हफ्ते हफ्ते हर सैटरडे को डलत हे। अभी सिल्वर बटन आए रहिस, अभी हमन ला सब तीजा के लुगरा टीम मिल के, हमर दोस्त मन मिल के अभी एक सेलिब्रेट करे हों, तो अच्छा लगिस हे। अभी हाल फिलहाल में गाना आए हे, वो जो बहुत ज़्यादा चलत हे मोर चैनल में। अभी बताया हूँ कि स्टार कास्ट में चार पाँच ठो हे, और ओकर बहुत जल्दी, पहले पार्ट 2 बनाए हे मोर जो डायरेक्टर है, पार्ट 2 पुष्पा टाइप पे, और ये पार्ट 1 अभी लगाही, 2-4 दिन बाद ओकर शूटिंग चलही। आप प्रोड्यूसर घलो हरो? जी। अउ आघू जैसे आप ला पिक्चर प्रोड्यूस करना रही, तो कैसन कैसन पिक्चर में प्रोड्यूस करहू? मोर इरादा ये है कि ये साल जो अभी जात हे, ये साल जाही, अगला साल मैं हो सकत हे कि अपन प्रोडक्शन से एक पिक्चर नहीं, कम से कम दो से चार पिक्चर एक ही बार में लॉन्च करूँ, एक ही बार में बनाहूँ। और जो भी छत्तीसगढ़ के अच्छा डायरेक्टर है, राइटर है, ओला मैं पकड़हूँ, भले जो चार्ज होही चार्ज दूँ, और चार्ज दे के मैं एक साथ पिक्चर के अनाउंसमेंट करूँ। और जतका उसमें स्टार कास्ट से ले करके जितना कैरेक्टर होही सबके फाइनल करूँ, ओकर बाद में मैं अनाउंसमेंट करूँ, ऐसा मोर प्रोग्राम है। पिक्चर के अलावा रिंकू भाई ला अउ का का चीज पसंद है? पिक्चर के अलावा मोला तो सबसे ज्यादा पसंद है, जिम पसंद है। मतलब जिम मोर गैप नहीं होत है, मैं डेली जिम जावत हूँ। अगर जिम नहीं जाहूँ तो घर में मतलब 1-1.5 घंटा, 2 घंटा मैं पुशअप वुशअप, डंबल उम्बल मारत हूँ और 200 पुशअप मैं मार लेवत हूँ। तब तो शरीर ल थकोत हवस अब्बड़, त खाना घलो अब्बड़ मांगत होही। नहीं, नहीं, मैं खाना नहीं मांगत हूँ। मैं तेल मसाला से एकदम दूर रहत हूँ, उबला हुआ खाना ज्यादा खाना पसंद करत हूँ। और मतलब जतका कोशिश करत हूँ कि बच जाऊँ। और मैं वेज ज्यादा पसंद करत हूँ, मोला वेज ज्यादा पसंद है। हमर मन के एक ठो नियम है कि हमर स्टूडियो में अगर कोनो कलाकार आथे, जी। त हमन ओकर से पूछथन जी, जी। कि कुछ खाना वाना बनाए बर आथे नहीं, खाना बनाए में रुचि हवे कि नहीं करके। मोला तो रुचि नहीं है, लेकिन अतका कॉन्फिडेंस मोला जरूर है कि मैं, आप मन जो बोलहू मैं बना दूँ। मतलब हमन फुल कॉन्फिडेंस है। मतलब हमन ला आज रांध वांध के खवा ववा के जाना है। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। बहुत बढ़िया है और आप मन ला शुभकामना है। जी। और आपके अभी अउ कतका कतका अकन कौन कौन से पिक्चर अवइया है, तेला बताओ। अभी तो बादशाह is back एकर से पहले शूटिंग लगे रहिस हे, वो आधा शूट होए है, आधा बचे है, तो वो भी बहुत जल्दी शूट होही और नज़दीकी सिनेमा घर में आही। और एक दो पिक्चर और है जो अभी रिवील नहीं करहूँ, हो सकत है कि 25-26 तक का मोर ओकर अनाउंसमेंट हो के इसी महीने पिक्चर के शेड्यूल चालू हो जाही। थोड़ा संकोची और लजकुरहा टाइप के लगथस यार, तो हीरोइन मन सन कैसे काम कर लेत होबे? मैं हीरोइन मन के साथ बस काम करत हूँ, जो कैमरा के सामने जो सीन बतावत है, डायरेक्टर है या कोरियोग्राफर है, बस वो करत हूँ, ओकर बाद में मतलब दूर दूर रहत हूँ। मतलब मैं सही कहे हूँ? अब आप मन ला जो अच्छा लागत है वो बोलत हूँ आप मन ला। तो संकोची और लजकुरहा हवो? नहीं, मैं हीरोइन लोग से ज्यादा चिपका उपका ये सब मोला पसंद नहीं है। बस मोला अतका अच्छा लागत है कि हाँ, फ्रेंडशिप हो, बातचीत अच्छा कर लो, मैं ओकर रिस्पेक्ट करूँ, मोर रिस्पेक्ट करे, काम किए अच्छा लगिस, वो अपन घर चले गइस, मैं अपन घर चले गए, फिर कभी मुलाकात होइस तो हेलो हाय, वहाँ तक का ठीक लागत है। रिंकू भाई के व्यक्तिगत जीवन में अउ का का ओकर रुचि है? मोला तो जिम के अलावा? जिम के अलावा मोला बिजनेस, मोर खुद के बिजनेस है, तो मैं सबसे ज़्यादा अपन बिजनेस में फोकस करत हूँ। मतलब सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट मोर बिजनेस है, मतलब अपन बिजनेस ला आगे बढ़ाना है, पैसा कमाना है, और बिजनेस से ही हर खुशी मिलत है, ऐसा मोला लागत है। चलो भाई, आप सोना से लदते रहो, जी। लदाते रहो। जी, और आप मन हमर कार्यक्रम में आए और हमर मन सन अतक बढ़िया गोठ गोठियाए, जी, जी। तेकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जी, जी, जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, फिर अगले एपिसोड में नवा मेहमान सन मिलबो। अब देवा विदा, जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार।